राघवेंद्र सरकार की जय, करुणा निधान की जय। और संग में नरेंद्र जी और मोदी जी महाराज की जय, जिन्होंने रामलला को तंबू से महल में ले जाएंगे। तो आज बहुत खुशी की बात है। खुशियों के बाज रही बाज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रही बाज रे, राम अइले आंगनवा। अइले आंगनवा हो अइले आंगनवा, अइले आंगनवा हो अइले आंगनवा। खुशियों के बाज रही बाज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रही बाज रे, राम अइले आंगनवा। शुभ दिन 22 तारीख 2024। शुभ दिन 22 तारीख 2024। अयोध्या धाम चला राम लला मंदिर, अयोध्या धाम चला राम लला मंदिर। सिरवा पे जय हो, सिरवा पे सजे उनका ताज रे, राम अइले आंगनवा। सिरवा पे सजे उनका ताज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रहे बाज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रहे बाज रे, राम अइले आंगनवा। होई उद्घाटन सब केहू जाने, होई उद्घाटन सब केहू जाने। राम जी के महिमा दुनिया बखाने, राम जी के महिमा के दुनिया बखाने। मनाओ खुशियाँ मनाओ खुशी, मनाओ खुशी छोड़ी काम काज रे, राम अइले आंगनवा। मनाओ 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 छोड़ी काम काज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रही बाज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रही बाज रे, राम अइले आंगनवा। राम लखन जैसन जोड़ी मिलल बा, जोगी जी के मोदी जी के। राम लखन जैसन जोड़ी मिलल बा, जोगी मोदी तहरे चलते फूलवा खिलल बा। जोगी मोदी तहरे चलते फूलवा खिलल बा, जोगी मोदी तहरे चलते फूलवा खिलल बा। देशवा पे जय हो, देशवा पे बड़े बड़ा नाज रे, राम अइले आंगनवा। देशवा पे बाटे बड़ा नाज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रहे बाज रे, राम अइले आंगनवा। खुशियों के बाज रहे बाज रे, राम अइले आंगनवा। राम अइले आंगनवा, राम अइले आंगनवा।